वेलकम टू माय चैनल अफ्जिया टीचर चैप्टर सिक्स द नाउन जेंडर तो काइंड्स ऑफ नाउन्स पढ़ी आयास ठीक है उनो किस्म है भी है द नाउन जेंडर डीता है यू नो दैट लिविंग बीइंग्स आर ईदर द मेल और द फीमेल नाउ कंपेयर द वर्ड्स इन द फॉलोइंग पेयर्स नाउन जेंडर मतिलबु इसिम जिन्स ठीकु आहे हिन में इहो थो ॿुधायो वञे त के बि जेके बि नाउन्स हूंदा आहिनि या त उहे मेल्स हूंदा आहिनि या फीमेल्स हूंदा आहिनि या मुज़किर हूंदा आहिनि या मोनिस ठीकु आहे हिनखे इंग्लिश सिंधीअ इंग्ल, जा नाला हिन जा इहे आहिनि मुज़किर या मोनिस हाणे हेठि हिननि लफ़्ज़नि में हिननि खे कंपेयर कयो वियो आहे बॉय हूंदो जेकॾहिं मेल हूंदो बॉय मस्क्यूलिन ठीकु आहे त हेठां हिन जो छा थींदो गर्ल फेमिन हिते शींहं हिते लाइनिस हिते हीरो हिते हीरोइन कॉक स्पेरो हैन स्पेरो मथे लफ़्ज़ में असांखे मेल जो नालो थो मिले हेठें लफ़्ज़ में असांखे उन जी फीमेल जो नालो थो मिले सही हाणे हेठि छा लिखियलु आहे वट डू यू नोटिस द फस्ट वड ऑफ ईच पेयर इज़ द नेम ऑफ अ मेल एनिमल हिननि पेयर्स में असांखे पहिरियों नालो कंहिंजो मिलियो हर हिन पेयर में असांखे पहिरियों नालो असांखे मेल जो मिलियो द सेकेंड वर्ड ऑफ ईच पेयर इज़ द नेम ऑफ फीमेल एनिमल ॿियो नालो असांखे फीमेल जो मिलियो द नाउन देट द नॉट्स अ मेल एनिमल इज़ सेट टू बी ऑफ अ मस्क्युलिन जेंडर जेको बि असांखे मेल नाउन मिलंदो त हुनखे असां मॉस्क्युलिन जेंडर चवंदासीं मेल खे असां मॉस्क्युलिन मतिलबु मुज़किर तौरु ऐं हिन नाले खे असां ईअं सुञाणींदा आहियूं त मसुलनि जो मतिलबु हूंदो आहे मुज़िरु माना उहो नर हुजणु ज़ाहिरु कंदो आहे कंहिं बि नाउन में उनजो नर हुजण उनजी मेलनेस ज़ाहिरु कंदो आहे जेंडर कम्स फ्रॉम लैटिन जीनस काइंड ऑर शॉट जेंडर जेको लफ़्ज़ु आहे असांखे लातिनी ॿोलीअ जे जीनस लफ़्ज़ मां मिलियलु आहे जंहिंजी माना आहे क़िस्म ठीकु आहे या वरी नमूनो ऐं नाउन देट डे नॉट्स अ फीमेल एनिमल इज सेट टू बी ऑफ द फेमिनाइन जेंडर फेमिनाइन जो अस माद के जहर कर मादा हो ठीक इनके इंग्लिश में चब म मॉनिस अनाउंस देट डे नॉट्स ईदर अ मेल ऑर अ फीमेल इज सेट टू बी ऑफ द कॉमन जेंडर इज ह हिते चवनि था त अहिड़ो नाउन हुजे जेको फीमेल तोड़े मेल ॿिन्हिनि खे ज़ाहिरु करे मतिलबु अहिड़ो नाउन जंहिंखे असां फीमेल बि समुझी था सघूं मेल बि सम्झी, मेल भी सम्झी वो कामा नूं दुआ। वो के था सघूं उहो कॉमन हूंदो आहे उहो कंहिं लफ़्ज़ खे ईअं ज़ाहिरु न कंदो आहे हाणे बॉय सिर्फ़ु छोकिरे लाइ इस्तेमालु थींदो आहे सही आहे गर्ल सिर्फ़ु छोकिरे लाइ छोकिरीअ लाइ इस्तेमालु थींदी आहे ऐं जेकॾहिं असां हिननि खे डॉक्टर सिर्फ़ु डॉक्टर त असांखे हुन डॉक्टर लफ़्ज़ मां इहा ख़बर न पवंदी त उहो बॉय आहे या गर्ल आहे जस्ट अ डॉक्टर असांजो उहो थी वेंदो कॉमन जेंडर यानी हिते आहे पेरेंट कोई बि पेरेंट पेरेंट जो पेरेंट असां वारिद खे बि चई था सघूं पेरेंट असां वालदा खे बि चई था सघूं इन में वालदा असांजी फैमिनाइन आहे ऐं वालिद असांजो मेल आहे ठीकु आहे आहे त असां पेरेंट लफ़्ज़ मां इहो नथा समुझी सघूं त उहा फीमेल आहे या मेल आहे मतिलब पेरेंट आहे कोई पर फीमेल आहे या मेल आहे इहा असांखे ख़बर नथी पइजी सघे त तरह जे नाउन्स खे असां कॉमन जैंडर इन तरह जा इहे नाउन्स असांखे सभु या चाइल्ड फ्रैंड फ्रेंड दोस्त ख़बर नथी पए हिन लफ़्ज़ मां त फीमेल आहे या मेल आहे चाइल्ड कोई बि ॿारु ख़बर नथी पए मेल आहे या फीमेल आहे इन तरह टा अनाउन देट डेनोट्स अ थिंग देट इज नीदर मेल और फीमेल थिंग विदाउट लाइफ इज सेड टू बी द न्यूट्रल जेंडर हाने मस्कुलिन समझी वो फेमिनाइन समझी वो कॉमन जेंडर भी समझी वो हाँ असंता न्यूट्रल जेंडर तब डेफिनेशन पढ़ी इन डेफिनेशन जो मकसद यो है अनाउन देट डेनोट्स अ थिंग देट इज नीदर मेल नॉर फे नॉर फीमेल न उहो मेल हुजे न फीमेल हुजे थिंक विदाउट लाइफ पर उहो कोई जानदार बि न हुजे हिते ईअं हुयो त मस्किल आहिनि या फेविन आहिनि असांखे ज़ाहिर न पियो थिए इन करे असां पर हुयो जानदार इन करे असां हुनखे कॉमन जेंडर पिया चऊं हिते असां न्यूट्रल जेंडर तॾहिं था चऊं त हे जानदार बि न आहे न ई मेल आहे न ई फीमेल आहे त उनखे असां न्यूट्रल जेंडर चवंदासीं जीअं बुक पेन, रूम ट्री सॉरी ट्री त ट्री त हिते जानदार आहे हिननि पाणे ई पंहिंजी डेफिनेशन की विदाउट लाइफ हिननि खे आई थिंक सो न हुयो लिखणो चलो हिन खे छॾियो पर हे कॉमन जेंडर में बि नथो अचे उहो तव्हां इन मां अंदाज़ो लॻाए सघो था त न कॉमन जेंडर आहे न फीमेल आहे न मेल जेंडर आहे अहिड़नि जेंडर्स खे असां न्यूट्रल जेंडर चवंदासीं जीअं बुक थी वियो पेन थी वई रूम थी वियो नाइदर Uh, sorry, neither that is mana nauna saan, that is sa neither wo, nahi wo male nor nah female. Nahi wo female. Ke saan, gender se. It will be thus seen that in modern English, the gender of a noun is entirely a matter of gender of its absence, it has nothing to do with the form of a noun, which determines its gender in many other languages. example in urdu where बाग़ीचा इज़ मस्क्युलिन एंड लकड़ी इज़ फेमिनाइन हाणे hane hane maqsad ye hua ta त masculine and Feminine asa neuter gender mein bhi ehda lafz khanda ayu hite urdu ji boli jo हिननि misal dinu आहे ta hite असां bagicha जेको आहे wo is a masculine matlab male बाघ चवंदा आहियूं बाघ उहो मर्द हुजण खे थो ज़ाहिरु करी मतिलबु मेलनेस खे थो ज़ाहिरु मस्कुलिन खे ज़ाहिर करे ऐं जेका लकड़ी आहे उहा फैमिनीज़म खे थी ज़ाहिर करे हे चवनि था त मॉर्डन इंग्लिश में असां जेका लैंग्वेज इस्तेमालु था कयूं उन जे हिसाब सां हुननि खे मेल ऐं फीमेल थो सॼो वञे जीअं ऑब्जेक्ट्स विदाउट लाइफ़ आर ऑफन पर्सोनिफाइड दैट इज़ माना जेके बि विदाउट लाइफ़ हूंदा आहिनि असां उन्हनि लाइ देट इज़ इस्तेमालु करे था सघूं स्पोकन ऑफ एज़ इफ दे वर लिविंग बींग्स असां इएं बि चई था सघूं त जीअं उहे Living beings hain, we jandar hain when, then regard them as males or female. The masculine gender is often applied to objects remarkable for strength and violence. As the sun, summer, winter, time, death. Hani, in a line je maksa chhae, the headhiyun shayun, edha objects. Jekhiya saan ke panchi strength dikharin, violence dikharin. Hihiti, sija naalala, no taun sijwa, athika. असां ॿाहिरि निकिरूं चाहे कहिड़ो बि इंसानु हुजे हिते हिन जुमिले में सॼो ॿुधाए छॾियो अथऊं द सन शेड्स हिस बीम्स ऑन रिच एंड पूअर अलाइक चाहे अमीर हुजे या ग़रीब हुजे जेकॾहिं उहो ॿाहिरि सिॼ छा सिज जे हेठां निकिरे थो त उन सिज जा श्वा जेके बीम्स आहिनि उहे ॿिन्हीं ते पवंदा सही आहे उहो पंहिंजी हार्डनेस थो ॾेखारे सिज केतिरो सख़्तु आहे ऐं केतिरी उनजी तपिश आहे उहा हर इंसान ते हर जानदार ते असर करे थी उनजी हार्डनेस जेका आहे उहा हर माहोल ते पवे थी ईअं ई समर गर्मी में बि घणी हार्डनेस हूंदी आहे मतिलबु गर्मी असांखे तंग तंग कंदी आहे पंहिंजी शिदत सां विंटर सियारो बि इन तरह सां असां ते इफेक्ट करे थो टाइम टाइम बि असांखे भॼाए ॾुकाए थो ठीकु आहे इन जी हार्डनेस ऐं डेप त ईअं सम्झो बसि ज़िंदगी ख़तमु आहे त पोइ इनजे लाइ छा तारीफ़ कजे अहिड़नि लफ़्ज़नि खे असां छा में था रखूं मस्कुलियुनि में था रखूं जॾहिं त जेके असांखे रिमार्केबल हूंदा नी ब्यूटीनेस जे लाइ ऐं जेंटलनेस जे लाइ ग्रेसफुलनेस जे लाइ ओड़नि उन लफ़्ज़नि खे असां छा में आणींदा आहियूं फेमिनीज़म में आणींदा आहियूं हिते आहे द फेमिनाइन जेंडर इज़ समटाइम्स अप्लाइड टू ऑब्जेक्ट्स रिमार्केबल फॉर ब्यूटी जेंटलनेस ऐंड ग्रेटफुलनेस सॉरी ग्रेसफुलनेस एस जेंगेंग द जा मून सिज जी रोशनी हूंदी आहे वणंदड़ हूंदी आहे ऐं सिज जी साइज़ केतिरी बि हुजे उहा बि वणंदड़ हूंदी आहे जेकॾहिं हू क्रीसेंट तौर तो नज़र अचे त उहा त दिलकश नज़ारो हूंदो आहे ऐं अर्थ खे तव्हां ॾिसो उनजो मायनो कयो त उहा बि ॾाढी ख़ूबसूरत लॻंदी एड आहे ऐं अहिड़ी तरह हे लफ़्ज़ जेकी जेके बि लफ़्ज़ आहिनि इन्हनि मां असांखे घणी हार्डनेस न मिलंदी आहे उहे असां ते हार्डली अफेक्ट न कंदा आहिनि उन्हनि मां असांखे ख़ुशनुमाई मिलंदी आहे इनजे करे अहिड़नि लफ़्ज़नि फेमिनेज़म में रखियो वियो आहे इन्हनि खे असां फेमिन फेमिनाइन जेंडर तौरु इस्तेमालु कंदा आहियूं असल में इहे फेमिनाइन आहिनि कान जेकी मां तव्हांखे मथे इहे शयूं ॿुधाए आयमि सॉरी मां कैमरा खे सोरियूं न हुयो हिन बुक जे मथां सो हीअ ॻाल्हियूं मां तव्हांखे सम्झाईंदी आहियां ठीकु आहे हिते मां जीअं ॿुधायो त समर खे समर विंटर टाइम डेथ या सन सन <Sanjab> जा बीम्स uh, अमीर ते बि लॻंदा त ग़रीब ते बि लॻंदा ऐं उहे हार्डनेस या पंहिंजो अफेक्ट ॿिन्हीनि ते ॾेखारींदा ऊन्हारे ऊन्हारी ऊन्हारो जेको आहे उनजी गर्मी जेका आहे अमीरनि ते बि असरु करे थी ग़रीबनि ते बि करे थी कहिड़े बि जानदार ते करे थी अहिड़नि लफ़्ज़नि खे जेके पंहिंजी हार्डनेस ॾेखारीनि स्ट्रेंथ ॾेखारीनि वायलेंस ॾेखारीनि अहिड़नि लफ़्ज़नि खे असां रखंदा आहियूं मस्क्युलिन जैंडर जैंडर में उहो मॉर्डन इंग्लिश में ठीकु आहे पुराणी इंग्लिश हुजे चाहे अस नॉर्मली इंग्लिश पढ़ू अड़े लफ्जन के हुआ अस जेंडर तौर तो काउंट ना कड़ा लफ्जे न्यूटर जेंडर में इंदा जो समझा समझाया है म्थी लाइन में अगत हे आ फेमिनाइन जेंडर यह हाँ ही पढ़ाई वही कैमरा हेट हुई लाइन तोन ीन ठीक है हाँ द फेमाइन जेंडर इज़ समाइम्स अप्लाइड टू तो ऑब्जेक्ट रिमार्केबल फॉर ब्यूटी जेंटलनेस एंड ग्रेसफुल ग्रेसफुलस एज़ द मून चंड ॾिसण में ऐं उन जी रोशनी जेका आहे उहा वणंदड़ु हूंदी आहे उहो असांखे तंग न कंदो आहे अफेक्ट घणो न कंदो आहे जीअं असांखे जी सिॼु अफैक्ट कंदो आहे सिजु ऐं चंड में इहो फ़र्क़ु आहे इनजे करे हिननि खे हाणे न्यूट्रजेंडर में बि हिननि जी कैटेगरी ठाही वई आहे त हिननि खे वरी फीमेल थो सम्झो वञे ऐं हिननि खे मेल थो सम्झो वञे जीअं हाणे मून जो हिते जुमिलो इस्तेमालु थियलु आहे द मून हैज़ हेड इन हर फेस बिहाइंड अ क्लाउड जेको चंड आहे उन पंहिंजो चहिरो क्लाउड जे क्लाउड जे के पैंया लिखाओ है स्प्रिंग हैज स्प्रेड हर मेंटल ऑफ ग्रीन ओवर द अर्थ इन स्प्रिंग मौसम में ग्रीनरी थी वी चौधरी ठीक है दिस यूज इज मोस्ट कॉमन इन पोएट्री बट सर्टेन नाउस आर पर्सोनिफाइड इन प्रोज टू अ शिप इज़ ऑफन स्पोकन ऑफ एज शी एज द शिप लॉस्ट हर बोट्स इन द स्टॉर्म

लॉस्ट करे छॾियूं ठीकु आहे विञाए छॾियूं हिन खां बाद वारो लेक्चर थींदो उहो थींदो वेज़ ऑफ फार्मिंग द फेमिनाइन ऑफ नाउंस फेमिनाइन नाउन्स मां फेमिनाइन्स असां कीअं था ठाहे सघूं हिन नेक्स्ट जेको टॉपिक आहे असांजो इहो आहे इनशा इहो लेक्चर जल्दी अपलोड कंदासीं